हम सुशील कुमार प्रेमी रोलों के बीच एक फिर से बहुत ही बढ़िया वीडियो लेके प्रस्तुत बनी। तो कैसे कान्हा जी के एगो औरत एगो माता अपन प्रेम दुलार देखा के कैसे कान्हा जी के मोहित करत रहे, कैसे कहत रही कि बाके बिहारी नंदलाल हो दहिया मोरा ले लो। उनका पता रहे कि कान्हा जी के दही बहुत पसंद है, माखन बहुत खाला, तो कैसे कहता रे कि अरे बाके बिहारी नंदलाल हो दहिया मोरा ले लो, बाके बिहारी नंदलाल हो दहिया मोरा ले लो, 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 बाके बिहारी नंदलाल हो दहिया मोरा ले लो, बाके बिहारी नंदलाल हो दहिया मोरा ले लो। कैसे उनके के समझा के बताओ तरी, कैसे कहा तरी कि दही हमारे वाले ले ले, बहुत आभार हो, बहुत हमरा ऊपर एहसान हो रहा, कैसे ना दही खट्टा है दही मीठा, ना दही खट्टा है दही मीठा, रउआ खातिर हम इतना जतन से बनैले बानी कि हमने दूध में एक बूंद पानी तक नहीं डाले। अरे पानी ना डाल एक बूंद हो दहिया मोरा ले लो, बाके बिहारी नंदलाल हो दहिया मोरा ले लो, बाके बिहारी नंदलाल हो दहिया मोरा ले लो, बाके बिहारी नंदलाल हो जी। अभी तो भजन हो गई, आइए अब कुछ लोकगीत भी आप सबके सुना दी जेकरा से हमारा पहचान मिलल बा। आइए अब सोहर गाओ, जैसे उनके कंफ्यूज बनी जा, भजन ऐसे बहुत बा। सोहर हमार सविता दीदी गई है हम ओकरा के तनी कम गईला, तू ज्यादा गई गावा। सोहर के भी डिमांड है, गावा ना यार कि दर्द से हमरो लोग के बीच जहाँ तक आशा बा कि एक से बढ़ के एक वीडियो प्रस्तुत कर रहल बानी, भेजे के प्रयास करतानी। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार, जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया।